एला घोंघी मन खाथे। लगा दिस हे, दिल्लगी म लग गे दिल, करौंदा नइ छोड़ों तोला, करौंदा नइ छोड़ों तोला। करौंदा तोड़तेच हंव, देखो एक टप होने वाला हे, मोर हस्बैंड डारा सीधा टोर के लात हे। अतका फरे, अतका फरे, तुमन देखे ज्यादा। एक ठोक अउ गुलाब दिखात हंव आज तुमन ला ना, कितना खूबसूरत लगत हे। और एक कली भी आहे। ओ, अतरा सुंदर दिखत नहीं, रील बना दे तर। ये तोड़त रहे हंव। ये देखो कितना दूध, ये फूल कितना सुंदर लगत हे। तब मैं जावत हंव अभी ऊपर, तुमन ला यहाँ हमर छत हरे और ये में ना खूब सारा करौंदा फले हे, देख सकथव। एती संगवारी हो, अतना कन हमन तोरे हन मास्टर भाजी। अभी तुमन ला पोई भाजी दिखात हन, ठीक है। देख, तो थंबनेल के लिए फोटो है। तो अतना कन हमर मन के ये हवय। ठीक है। का भाजी रहे हे? पोई भाजी। पोई भाजी। चल तो। पत्ता, पत्ता को। कीरा मीरा मन नहीं रहना चाहिए ना। ते जान कइसने तोड़ देते। पत्ता, पत्ता तोड़ ले। पूरा बहुत सारा तोड़ दूँ। पत्ता तोड़ोगे तो और आएगा। तहन मोला निमारे लगही, पत्ता, पत्ता तोड़। कीरा मकोड़ा ल देख के ना। केला कइसे नहीं फरत यार? हेलो संगवारी हो, welcome हमर यूट्यूब चैनल में आप सब्बो झन के स्वागत हे। ये देखो मोर हस्बैंड अभी टोरत हे पोई भाजी। ये हमर ना घर के पीछे साइड हे, ये देखो ये हमर बारी हे और ये पीछे साइड हे। और यही में बहुत सारा पोई भाजी जगे हवय, तो मतलब पास से दिखात हंव ना, तो खूब सारा पोई भाजी। अंते भाजी ल मत टोर देबे ना, ये देख एकर मन के पत्ता अच्छा दिखत हे दे। मतलब खूब सारा जगे पोई भाजी यहाँ पे। ये है ना, ये दे रामफल के फूल हे, देख सेम सीताफल के फूल जैसे ही रथे, लेकिन ये रामफल हे, कहीं कहीं पे फले भी होही, पता है, खूब फूले हे, छोटे मोटे कहीं फले भी होही। त संगवारी हो, मोर हस्बैंड ह देखो एक झेंझरी, एक टुकनी पोई भाजी ल टोर डरिस। पोई भाजी तुमन जानथव कि नहीं? पोई भाजी कमेंट करके बताहू ना। अउ कइसे लगथे यहू ल बताहू। और हमन आलू के साथ बनाथन। ये दे वाला बड़े बड़े पत्ता हे जी। एकर बाद हमन ना खूब सारा करौंदा तोरिंगा, ओकर ना चटनी डालिंगा, ओकर अचार रेसिपी तुमन ला दिखाहूँ, ठीक है? देख के बनाना, मस्त बने अचार। हाँ। सूखा टाइप रखिए, हल्का तेल, तो बहुत दिन चलेगा। हाँ, वैसे तेल भी डालूँ, मतलब पूरा प्रॉपर चटनी बनाहूँ मैं, हाँ। तुमन देखू, ये यहाँ पर है जस्ट, बहुत सारा फले रोज गिर गिर के फेंकात हे, तो सोचे हंव चटनी डाल दूँ, तो ओकर अचार 12 महीना चलत रही। चलो, कैमरा पछा है, अच्छा से दिखत, साफ एचडी में। तो संगवारी हो, देखा, हमन पोई भाजी तो टोर डरेन। अब मैं ना मोर घर के, का बोलथे, मास्टर भाजी दिखाहूँ तुमन ला। तो ये देखा, कुछ कुछ जगह पे है, ठीक है। तो एक जगह पे ये हो रहा है, अच्छा, दूर से दिखाना ताकि पतली वतली दिखाओ, ठीक है। फोटो भी लेते जाइए। बन जाएगा उतना आलू में। अतना कर निकलिस हमर मास्टर भाजी। संगवारी हो, अतना कन हमन तोरे हन मास्टर भाजी। अभी तुमन ला पोई भाजी दिखात हन, ठीक है? देख, तो ए हरा ये दे मास्टर भाजी, कतका सुंदर दिखत है ना। एक साग के हमर मास्टर भाजी हो गे, एला भी आलू में बनात हन। अउ एक साग के हो गे हमर एक भाजी, ये पोई भाजी। तो ये दोनों हो गे, ठीक है, यही मिला देथन। तो अतना कन हमर मन के भाजी निकल गे। अब हमन तोरबो, का तोरबो हमन ह? आओ दिखात हन। तो मैं जावत हूँ अभी ऊपर, तुमन ला खूब सारा, हमारे यहाँ मखना भाजी भी है, पता है, लेकिन मखना भाजी आज नहीं चले। चलो देखो, तो ये देखो खूब सारा हवय करौंदा, ए दिन दिखा देबी। ये देखो, थोड़ा दूर से भी दिखाना, गिरत तभी ले। एला हमन ह डालेंगे चटनी, है ना? बन रहा है कि नहीं बन रहा है? हाँ। दिखाओ इधर, मस्त दिख रहा है। इसी बस को दिखा रहे हो आप? मेरे को भी दिखाना था, मैं तोड़ रही हूँ इसे। तो लाके दिख जाएगा ना, बता रहा हूँ। अब ये तोड़ डालिए, मुझे दिखाओ। यहाँ हमर छत हरे अउ ये में ना खूब सारा करौंदा फले हे, देख सकथव। एती फूल हे, इतना सारा फले हे ना, मैं का बताऊँ, मतलब दिखात हूँ तुमन ला। ये देखो, कैमरा टर्न करके दिखात हूँ ना। देखो, अतना फले, अतना फले हे नहीं, सब्बो के चटनी डालहूँ मैं ह। देखो कितना फले सब तरफ, बहुत बड़े हेवय ह। एमा दूध निकलथे, वो एकदम चिपचिपा हो जाथे, ओकरे सेती ना मैं कैंची से टोरत रहेंव। ये देखो कितना दूध निकलत हे। एमा पोंछ लेथव, कैंची से ही टोरहूँ, हाथ एकदम चिप चिप करथे नहीं ते। ये फूल कितना सुंदर लगत हे। चलो, मैं खा के दिखात हूँ। एक ठो टेस्ट करके तुमन ला दिखा ही देथव ना। एकदम खट्टा हे। पक्का ला टेस्ट करके देखा, कइसने लगथे। या। खट्टा ये भी हे, पक्का वाला भी खट्टा हे। चलो जल्दी जल्दी टोरथन ना, अब्बड़ अकन टोरना हे। तोड़ जी। वहाती ऊपर के डारा ल टोर। सारा काटे इतना जोर से है कि ये लंबी है। नहीं कटे, टूट जाही, मोटा हे एकदम। ये लंबी है। तो ये वाला कैंची यूज़ करना। खराब हो जाएगा वैसे। वैसे भी तो हो ही गया, देख मेरे ऊपर गिरा रहे हो। वो उतना टाइम के टोरे से एकदम लाल लाल दिखत हे इसमें। कांटा गरी का था, तब टोरत हस तुम्हारा। देखना ओती ढमेला मत पराबे, गिर जाही पूरा, नहीं तो एक ठोक बिने लगही। ढमेला नीचे कर दे तुरंत, डारा लग के गिर जाही। हाँ। कौआ मन के आवाज सुनत हस? काँव काँव, अरे बाप रे बाबा। अब उही में रख के टोरत रह। खींच थोड़ा से और। दिखा ना ऊपर उठा के जी। दिखा, दिखा, ओहो, अतरा सुंदर दिखत नहीं, रील बना दे तर। रुक ना, रील बनात हूँ। रुक, धरे रह ना थंबनेल के लिए फोटो। अब रुक, करौंदा तोड़तेच हँव। देखो, एक टप होने वाला है। मोर हस्बैंड डारा सीधा टोर के लात हे। अतका फरे, अतका फरे, तुमन देखे हव जैसे कि, लेकिन मैं तोरत तोरत, पता है, मोर नजर गिस हे बहुत खूबसूरत फूल पे, बहुत खूबसूरत फूल पे। तुमन देखहू तो तुहरो मन के दिल एकदम खुश हो जाही। और वही बदली धूप है, तभो ले एकदम चरचरा गर्मी है। और ये देखो, ये फूल कितना सुंदर लगत है, तो व्हाइट कलर के गुलाब है, इतना खूबसूरत खिले है ना। देखो, बताओ, लगिस ना, छुलिस ना दिल ला हो, मतलब पास से देखो ना, बहुत खूबसूरत लगत है, बहुत ज़्यादा। एक ठो अउ गुलाब दिखात हूँ आज तुमन ला ना, गुलाबे गुलाब दिखाहूँ और सदाबहार के फूल ला तको दिखाहूँ। ये देखो, ये हरे सदाबहार के। अब तुमन ला दिखाहूँ मोर स्पेशल फूल हो। एला देखो तो, ओ my God, कितना खूबसूरत लगत है। और एक कली भी आहे, पता है माँ, ये देखो, एक कली है और एक गुलाब, बड़ सुंदर लगत ना। तुमन ला कइसे लगत बता? मोर नजर गिस, मैं ओला तोरत रहेंव, पता है, ते तोर जी तब तक मोर नजर गिस एकर ऊपर, अचानक देखत मोर दिल बड़ खुश होइस हे। सही है, देखो कितना सुंदर लागत है, मतलब बहुत खूबसूरत है, बहुत ज़्यादा। और फिर से दिखात हव अगेन, इतना सारा रोज खिले हे। ये देखो, ये मोरे लगाए हरे, ठीक है, सब्बो हा। और मैं ना कटिंग छटिंग करके गे रहे हव 15 दिन बाद, तो बहुत देखत हव, मैं बहुत कम छत आत हव, तो आज देखत हव तो बहुत सुंदर सुंदर फूल ला देख के मोला बहुत अच्छा लगिस हे। कौआ मन के अउ का हरे जब बन नरियाते, चमगादड़ अउ कौआ मन के आवाज ला सुनत हो तुमन, कहाँ काँव काँव आत हे। ये देखो, नया नया बड्स आहे, मतलब ना कटिंग करे से बहुत अच्छा ग्रोथ होथे एकर मन के। जगह अच्छा है, नीचे में जगह है। कहाँ? ये भी कलर वाला जल्दी। एला काय तो बोलथे, मैं भुला गे हूँ। बहुत अच्छा लगत हे भी है। अब तुमन ला अउ अच्छा अच्छा दिखात हव, ठीक है। ये देखो, कितना सुंदर लगत ना। ये देखो, हाँ, हाँ, ये देखो गुलाब, ये भी गुलाब है, ठीक है। फिर से देखो तो एला का फूल बोलथे, नहीं पता है मोला। तुलसी पत्ता तोड़ लेथव मैं। जय भगवान। जय तुलसी मैया तोर जय हो। तो एला मैं ना गरम पानी में पीथों, ठीक है, तेकर सेती तोरत हूँ ना। चाय वगैरह में भी डाले के काम आथे। ये देखो, अतना सारा मैं तोड़ लेंव, मतलब आज हमन बहुत सारा ग्रीन्स वेजिटेबल्स तोड़ लेन, एमा से तुलसी पत्ता भी तोड़ लेन। जय तुलसी मैया तोर जय हो। तो मैं फिर से चप्पल पहिन लेथंव, चप्पल उतारे रहे हंव जब एला तोड़त रहेंव त। एला तोड़ना जी, बहुत धूप लगत हे। हाँ, एमे रख देथंव। दिखा कतना कतना चुभे हे। लाल। अच्छा, ठीक है, अतने बस ले तोड़बो, नहीं तोड़न, ठीक है। बहुत ज्यादा काटे में भी टाइम लगही। तो तुमन ला अउ फूल दिखात हूँ, ये देखो कतना खूबसूरत लगत ना। ओहो, ये देखो सदाबहार के फूल, मतलब लगा लूँ का मैं? खोचे मोंगरा के फूल तोर बेनी मा झूले। बहुत पसीना आत हे एकदम ज्यादा। हाँ, तो यहाँ पर वाइट फूल भी फूले, देख सकत हो। एला भी तोड़ के मैं लगा लूँ का, ऐसे लागत हे। ये देखो, ये है ना, यहाँ पर भी देखो खूब सारे खिले हे। एला मैं मुनगा पेड़ ला बढ़ावत रहे हूँ, तो अरे सदाबहार का फूल गिर गया क्या? तो एक अलग प्रजाति का सदाबहार है, ये देखो, ये देसी वाला है अपन, ठीक है। तो यहाँ मुनगा का पेड़ रहिस, ओला मैं साफ करे हूँ, फिर हिंदी इंग्लिश में टपकत हूँ छत्तीसगढ़ी से। तो ये देखो, ये गुलाब हरे, और एमा भी बहुत सारा बड आए हुए हैं, देख सकत हो। कैमरा टर्न करके तुमन ला दिखात हूँ ना, रिव्यू भी दे देथंव ना, वीडियो बहुत लंबा हो जाही। तो देखो, यहाँ पर ना बहुत सारा बड आए हुए हैं, देखो, ये छोटे प्रजाति के ना, यही हरे दसमत। ये कोलियस प्लांट बहुत सुंदर लगथे देखे में, देखत हो, बहुत छोटे छोटे ये रेड कलर के फूल खिलथे, बहुत अच्छा लगथे। ये दसमत, ये पूरा नहीं खिला, इसनेच रथे घंटी जैसे, बहुत खिलथे भाई। ये पर्पल कलर के का फूल हे, मोला नहीं पता। तो इस तरह से खूब सारा खिले दिखत तो ना। जल्दी जल्दी दिखा देथंव ना, खूब सारा खिले। एक ठो दिया फूल भी खिले दिखा, ये दे, बड़ सुंदर सुंदर है, मजा आ गया। गेंदा भी खिल गए हे। ओ गॉड, मैं तो देखते नहीं रहे। देखो फिर से कतना सारा सादा गुलाब। ये हमर कुंदरू, एला खाली करे रहे हन, नया ब्रांच आही तेमा फरही करके, लेकिन अभी तक तो कुछ दिखत नहीं है। यहाँ एक कमल के फूल खिले रहिसे, वो भी ओसक गे लगत हे, वापस से सिकुड़ गे। तो इस तरह से एक कमल के फूल खिले रहिसे, वाइट कलर के, बड़ सुंदर लागत हे। एक बार फिर से तुमन ला दिखात हूँ ना, ये गुलाब ला, इतना खूबसूरती, मतलब ना, इतना खूबसूरत, इतना खूबसूरत, इतना खूबसूरत कि मैं का बताऊँ। मतलब मन करत कि बस एला निहारते रहूँ, निहारते रहूँ। देखो कितना खूबसूरत एकर पत्ता मन हे, पेटल्स मन हे। ऐसे लगत कि एला तोड़ के मैं अपन केक में बिठा दूँ, बड़ सुंदर लग जाही। ये देखो, एला तुमन ला भी दिखाए रहे हूँ खूब सारा। ये देखो, मोर हस्बैंड ह तोरत हे। करौंदा, करौंदा, करौंदा। करौंदा नहीं छोड़ा तोला वाला गाना है। गाना है। कैसे? करौंदा। ए मोर करौंदा की के? त नहीं सुने मैं तो, ले सुना का। दो डब्बा निकल जाही ना, मतलब दो झेंझरी। दो जार हो जाएगा। हाँ, एक झेंझरी, एक टब तो हो ही गयो, सालों साल पुर जाही। करौंदा नहीं छोड़ा। एकर तो इचरी तो यूट्यूब में एकर गुरु इचला सर्च करी। बोला, बोला तो गाना नहीं सुने तो सीधा यूट्यूब से सर्च करत हे। ये देखो, ये फूल भी कितना खूबसूरत लगत ना। हमर नारियल ए दे। ले सुना दे तोर गाना ला। कॉपीराइट तो नहीं लग जाही ना? एकर गाना शुरू हो गे। मैं गाना नहीं जानंव केहेंव तो गाना लगा दिस हे। दिल लगी मा लग गे दिल, करौंदा नहीं छोड़ों तोला, करौंदा नहीं छोड़ों तोला। दिल लगी मा लग गे दिल, करौंदा नहीं छोड़ों तोला। बने याद रहिथे यार तोला। चल अब बंद कर दे, नहीं तो कॉपीराइट लग जाही। इतना में तो लग जाएगा, थोड़ा सा भी रहता है तो लग जाता है। लग जाता है तो 30 सेकंड का भी रहता है तो। तो ये इस तरह से रहिस हमर टेरेस गार्डन के रिव्यू तुमन ला दे देंव। हाँ, देखत हव, अतना हरा भरा हे, मस्त। ए साइड बहुत अभी कुछ अच्छा अच्छा फूल खिले, फिर से तुमन ला अगेन दिखा देथों। ये देखो इस तरह से, ये है। तो चलो। हाइलाइटर में वही कलर ठीक रहेगा ना? संगवारी हो, एक टब टूट गे, तभो ले अब्बड़ेच फरे, अब्बड़ेच फरे, अभी भी अतने कन या एकर से ज़्यादा निकल सकथे। ये देखो कितना सुंदर लगत ना, मतलब ये लाल वाला और ये एक साइड ग्रीन रथे, एकर एक साइड ग्रीन रथे, एक साइड लाइट लाल हे, पूरा पाकथे ना, त इस तरह से रथे। देखबे, ये ला टोर के दिखा दूँ। ढेस बन गे हे। ये देख, इस तरह से लाल लाल रथे हे। चल, मोर हस्बैंड ढेस दिखात हूँ कथे। मैं तो खाना तो कारो खा रहा था, सी है ढेस। यही थोड़ा मोटा होगा तो ढेस बन जाता है। यही ढेस बनता है? नहीं यार। हाँ संगवारी हो, इही ढेस बनथे, तुमन बताओ। कमल के फूल के हे कि ओकर जर ह बनथे? मोला तो जहाँ तक पता है, ओकर जर बनथे, वो तो गल जाथे। ओकर जर जो लद्दी में गरे रथे ना, ते ढेस बनथे। देखो, एक कमल के फूल ला मिही लाए रहेंव ना जी, चोरी करके। कहाँ लद्दी पद्दी में उतरे रहेंव। बहुत अच्छा लगत फूल हे, लेकिन ऐसे घाम के बेरा ऐसे खिले रहतिस ना, अरे, अरे, अच्छा लगे। मतलब घोंघी मन खाथे एकर पत्ता ला, ऐसे रहितिस तब अच्छा लगतिस। चला भैया।